ना मोला भात दे दे। अई ते गेंदा नहीं कहा तो भात नहीं हो। गीत में अई चल ना तो, हेर के दे देबे। अई तो हमार नाक को दे, जूम कर। नहीं हो, तब ओकरे दे देबे, त अलग होई। अई हेर के खाता तो हाथ के। त नहीं देवस। ले वो हम हेर के खा लेथन। ठीक। हाँ, हाँ। ये नाटक के बाद जस्ट। हाँ। हेर के खा। रांधे तोरे बर खाबे। तो कैसे खींचत? कैसे खींचत? मोरे रांधे खाबे तो खा के। कोन ह रांध के खाई हो तो? हाँ। का? हाड़ी रांधे त जानते कतना पान लगथे। काय कथे हो, काय कथे? भात दे भौजी से कथे। तो भात दे तो खाया से नहीं। आई तो हेर के खा। हाँ, रांधे ते दे भात ले डहा। मार तोरे बर बनाओ कटहर साग ला, खाही आही मोर नाना था ठीक है। नहीं भौजी, मोला दे दे रे, मोला भूख लगाथे, भात खाऊं मैं। कहीं आड़ी काड़ी करना नहीं है, खावे कैसे तीन घाव, चार घाव, 10 कटोर ले खाता। खाना है रांध के खा। कोन हा? ते हा। तो तुहर हाथ में रांधो। अई त काय करबे त? जा मैं रांध के खाता, जा कर गल छाट के आबे। कोन हा? ते हा। तो तुमन नहीं जाओ दोनों झन? हमर हिचका मारथो। ते हम खाथन त तुमन हिचका मारथो। काहे हिचका मारथो? काबर नहीं मारबो? हम खाबो चो। जा ऊपर। ए भौजी, मोला सोच बाय खान दे ना, मोला भूख लगा भौजी। तो भूख लगे, प्यास लगे, तो भात आज पानी तक ले नहीं दे। कोन हा? तो हमर घर के तो भैया नहीं ना, तो बताहूँ मैं। अब बता दे, तोर भैया काय करी, डरा था तोर भैया ला। तो कैसे? तब मैं घर में हवं तो कैसे मोला खाए नहीं दूँ था? काबर देबो खाना? हम खाबो चे, खाबो चे हम। हम खाबो चे। तुमन सोच बाय दूँ नहीं हो? ले देखथस, अरे घर में मोर बहिनी हवय, अरे मोर बहिनी सुघर बन के खाना पीना देत होही कहत हंव, इखर मन के बुता ल देख का बुता करत हवे तेला। काय हो? अइसने प्रेम के साथ रखे जाथे हो। कोन ला? हमर बहिनी ला। तो कैसे करबो? तो हमन सिखबो का दूसरा ह सिखोही हो? अच्छा, तो वइसने सिखा जाथे काम ला। तो कैसे काम नहीं करे? घर कैसे आड़ी काड़ी बाहरी तक नहीं डोला? काबर करही? काबर करही? हाँ, तो काबर खाही? कोन हा? काबरेच खाही ता? छोटे से लइका ए ओहा, तुहर रहत ले भैया, एक काड़ी नहीं करे ओहा। ये का झन लोग लेकर रहतीस ना जानतीस, का जानी बांध है मोला खा। हाँ, हमला अथी दे तो तू ही बना दी, एक आध दर्जन। एक आध दर्जन। तोर मुंह बिल्कुल बंद रख। आ, ओखर मुंह चलत हे ना। वो छोटे से लइका हे। आ, नानचुन लइका हे। अरे, ओला समझदारी नहीं हे, तोला समझदारी होना चाहिए। तो बिकर समझदारी हो, इसे खाना बैठा लेबे, गांव भर किंजरबे गली गली। अच्छा, ओला कहे, मोर बहिनी हे, अपन बहिनी में चाहे खांद में बोहो, चाहे मुड़ी में बोहो, एकर से तोला कोई मतलब नहीं रखना चाहिए, जाने? आ, त मुराने तेला को खाए मार। तोर बाप भले नी लाय, तेला खवात हस मोर बहिनी ला। कमात हस। मोर घर के चीज ला खात हे मोर बहिनी ला। ए भैया, ओए। काय देखथस, निकाल दे ना ला। मोला रोज दिन उसने झगड़ा लाड़। हाँ, मैं निकलता, तैयार रहिबे तो भाई बे। हट! कोन ह रही? कोन ह रही? तो इसने कहीं लइका जाता? अरे लइका जाते बोल दे, तोला समझदारी होना चाहिए, बोला कहीं, बोला कहीं। अब कहीं पर तेरा लइका जाते। हाँ, मैं तो सोचत रहे हूँ, अरे मैं खेत खार डाहर निकल जाता हूँ, गली गोदर में निकल जाता हूँ घूमे बर। मोर एक झन बहिनी हवय, दू झन ओखर भौजी हवय। अरे एक झन पानी देत हो तो एक झन खाना देत होही कहिके, ये तो अभी देखत हव। हमू सोच के आ रहे हो, मैं एक झन ननद हे, हमर संगे संग रही, हमर संग ला रही कहिके, बाहरी बटोरी कहिके। अच्छा, अतका जवान जवान हव, तुहर गोड़ हाथ ला का सर गे हव? हैं? टूट गे तुहर गोड़ हाथ? देखा है तो हमर घर में बैठे रहन, हमर नांगर ला जोतबो। अरे जोतहू घलो, काबर नहीं जोतहू? हाँ, मार पे गुजरे रहा तो भनी। तय ज्यादा पटर पटर मत बजा, मुंह में बता दे हो, नहीं तो इतना मार परही नहीं ललिया जाबे। हाँ, गजब तो मरैया आ रहा है। वो रहा। अरे यही बात के समझदारी रहतिस तोला नहीं। आज मोर छोटे से बहिनी ला तोर कोख में बाल बच्चा नहीं है, मानते तो आज तोर बर औलाद है। आ, मोहिन महतारी के दर्जा नहीं देत, मोला लइका के दर्जा दूहूं। लेकिन तोला समझदारी होना चाहिए, दर्जा दे। दिन उसने गारी देबे, तोला महतारी के दर्जा दूहूं। हाँ, तो रोज दिन उसने छेरी का घूम घूम के खाबे, तोला लइका छेरी गरुआ बना है, हत्यारी ना। तै जैसे आते से मोर घरे निकल तो। हाँ, भाई, बारह बार ओला करी करी किन जाता, तो ना तो मार, मार, बने मार। तय होबे पै बारह। तय जैसे आस मोर घर में ना, वैसे ते घर ले बेघर होतो। तो ना हम, हाँ, हम बाबा जाबो, जे निकल जाब तो बहिनी निकले, हमन नहीं जा। अच्छा, मोर बहिनी निकलही, तुमन घर में रहो। तय जैसे आस मोर घर में, वैसे ते मोर घर ले निकल तो। मैं ये घर में तोला रखना नहीं चाहूँ मैं। तोला 1 मिनट नहीं रखा, जैसे आते से चले जा। नहीं रखा। अरे 1 मिनट नहीं रखा मैं। नहीं रखा, तमाशा का तो बड़े बस साधन का। अरे जाओ ना। ए भैया, ए भैया। फिर का होगे तोर? तो तुमन काबर एकदम झगड़ा मारपीट होवत हे त? मैं घर में हवं, मैं जानहूं, तू ते जान मेरे। तो का बात हे, मैं घर ले बढ़िया बढ़िया मैं गे रहे हों गा, एक कनी घूमे ल गे रहे हों मैं। एक झन हवे हमर बहिनी। हाँ, एक झन तो हे भाई। अरे बहिनी कहस चाहे औलाद कहस, एक एक झन हे भाई। एक झन हवे। हाँ भैया। एक झन हमर बहिनी ला खाना नहीं दे सके आदमी मन हा। खाना नहीं दे? अरे खाना नहीं दे सके। एखर सेती तोर भौजी ल मार के निकाल देंव मैं। अरे राम, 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 राम। एक झन हमर बहिनी ल खाना नसीब नहीं होत हे का? नहीं होत हे। अतका चीज बनाए तेन काकर बर हे भाई? हमर पांच परिवार हवन, पांचों झन बर हे। पांचों झन बर आय नहीं? है ना। त अइसे हमर बहिनी बर ओमन का कमी करथे, काबर करथे? कुछ तो कारण होही। नहीं, अपन दाई घर ले लान के खवाथे हमर बहिनी मन ला, तभे त अतका अपन मुंह बजाथे ना। उसने कहा है भौजी हे का? अरे हाँ, तुरंत मार के निकाल देंव मैं, वइसन मुंहबाड़ी भाई पसंद नहीं करों। सही बात हे भाई, वइसन औरत ला रखे के घलो काय करबो? नहीं रखंव मैं। अउ तोर बहू का पता चलिस हे डहर का? वो घर में खुसरे हे। अच्छा। बने खवा देबे बाबू। हाँ, हाँ, खवा। बने खवा करती है, जतन करके राखे कर। ए बेला नहीं हे सवाल। ऐ का होगे मोर बर, का लाने हस, एकदम चिल्लात हस बोरोर बोरोर। पेड़ा लाए हे, पेड़ा खाहूं। ए, तइसा? कहाँ गे रहे हो? मैं हा? हाँ? मैं घर में रहे हूँ। अब हमर बहिनी कहाँ हे? तोर बहिनी घूमे ल गे होही वो। घूमे ल गे हे? ता? देखे जावत? ता देखे थों ता। ए मनीषा, काय हो? उमन मोला घूमे ल गे कथे, मैं भात खात रहेंव त झटकिस हे। इही हाँ, न चाय तक ला नहीं दे। वो? हाँ। कते डहर गिस हे हमर बहिनी घूमे ल वो? तोर बहिनी घूमे ल गिस हे कथों। घूमे ल गिस हे? हाँ। कहाँ घूमे ल गिस हे? कहाँ गिस हे? कहाँ गिस हे कथे? ओ बहिनी खोली में घुसरी रहिस तेन दौड़त आत हे मोर आवाज ला सुनिस त भैया। भौजी मोला घूमे ल जात के कहत हे कि बतावत हे, अब वो अपन घर में हवे। ऐ हम जानत हन कते डहर। कइसे कहि दे घूमे ल गे कि को? हम जानत हन कतना जन अइसे बिलई सन सुटुक ले घुसर के कुरिया। अउ खाना दे हस वो? त कोट-कोट ले खा हे। के घाव खाइस हे? दू घाव खाए, दिन भर खाए नहीं लगे आज। ए नोनी। काय? के घाव खाइस बहिनी आज? आज दू घाव। ए देख, खाते तेला झटक के लाग भीतरा हे, तोर कुरिया में। अरे राम, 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 राम। एक रीस देख, आधा हो गए होते। ए डहरा, ए डहरा रे, बैरी दुश्मन। ओइसने खाना देथे मोर बहिनी ला वो। ये तो रे। आदमी यहाँ कुकुर। ये दे, ये दे। कुकुर बिलई खावत रथे, तेन ला नहीं मार के खेदारे ते। हाँ, हमर बहिनी असन ला खावत रथे, झटक के ते हाँ, कुरिया भीतरा हे। तोर बहिनी बर मया पलपलात हो तोला। आओ, हमर बहिनी हे, हमन ला मया लगही, तोला का लगही वो? ऊपर के कोठा ला हे, तेला तोला लगही वो। ई, मोर बर का मया लगही, बहिनी बर। हाँ, तोर बर का मया लगही वो? हमर बहिनी ले इसने ते दुख दन देबे वो। का ना हवे, उही रख नहीं लेते। अच्छा, ओला रख दे। कहाँ आतेस मोर घर रे? तोर भाई ह तोला रखतिस त मोर घर काबर आतेस? त काबर गेबे नाने भाई? अच्छा। तोर कोन बुला रहिस हे? आए रे कुकुर हन जूठा हा। अच्छा, बोलो। रे, ते जइसे आएस भाई तइसे चले जा। इसी घड़ी चले जा। काबर जाबो? मैं नहीं रखों। काबर नाने हे बताओ? अइसन मुंह बाड़िन बाई मोला नहीं चाहिए। नहीं चाहिए? नहीं चाहिए। अई तोर बहिनी तोर रांध के दिही त खाबे ओला। अरे हम अपन बहिनी रांध लेबो, खवा लेबो। नहीं रखत तो? नहीं रखन। बहिनी रांध तोर रांध के खाबे। आओ जा रंगुरा। जाथन, जाथन। ए रमेश। हाँ, कइसे भैया? सुनत हस भाई, एक झन हमर बहिनी हवय। हाँ भैया। मैं तो खेत डहर गे रहेंव, नहीं जानों कि खाना खाए का नहीं खाए, अइसे कि अभी आके देखथों तो बर्तन ह माड़े हवय। कोन जनी भैया, हमर बहिनी के दिन के भूखे हे, न के दिन के भाई, हमन ह त अपन अपन काम में चल देथन। हाँ भाई। अब आज ते अपन नजर में देखे त तहूँ जानेस, अउ महूँ अपन नजर में देखे त महूँ जाने। देखे तभे तो जाने ना। हाँ भाई। अउ नहीं देखे रहतेन त कोन जनी वो कतका दिन ले अपने भूख तड़पतिस त भगवान जाने। अब वो हाँ, हमर अपन भौजी मन के डर में भैया मन ला नहीं बता सकत। नहीं बता सकत हे। सुनत हस? हाँ। अरे एक झन बहिनी हमर, हमन ला खाना बनाए बर टाइम होही। टाइम होही भाई। एकर ले अच्छा मैं का सोचे जानथस? हाँ। अरे पास में छुई खदान हवय। हवे भैया। छुई खदान चल दिही। हाँ। अउ उहाँ ले जाके ना अपन जेन ले लिही अउ खा लिही अउ जेन पहिनना ते अपन पहिन लिही। पहिन लिही भाई, हमर एक झन बहिनी हे। एक झन बहिनी हे। हाँ। मैं पैसा ला दे देथंव। दे दे भाई। है ना? ए मनेश्वरी। हाँ, काय भैया? तो बहिनी, एदे पास में छुई खदान हवय। हाँ। अब तोला जेन खाना हे, तेन खा लेबे, अउ जेन तोला पहिनना हे, ते पहिन लेबे। तोला मैं पैसा देथंव नोनी। हाँ। ए ले जा, ए 5000 हवय। हाँ। अब पैसा ला हिसाब से अपन उजारबे। हाँ भैया। ले जा। सुन ना भैया। हाँ। काबर हमर बहिनी घर ले बाहर नहीं निकले हे भाई। सही बात हे। हमन एके झन भेजत हन त मोर आत्मा थोड़ा डर्रात हे। काबर हमर बहिनी ह घर से बाहर निकले नहीं हे। देख तो रमेश, अरे इसने में आही जाही तभे तो एकर डर ह भागही ना। सही बात। तभो ले मोर मन कहत हे मोर बहिनी सन में हाथ संग में चल देतेंव, घुमा फिरा लेतेंव। ए भैया, हाँ। मैं घूम के आ जाहूँ मैं, हाँ। हाँ ले बढ़िया हे बहिनी, काबर तोर हिम्मत हे, हिम्मतदार बहिनी हस, बिल्कुल अपन रास्ता जाबे अउ अपन रास्ता आ जाबे। हाँ ले ठीक हे, ले जात हों त। ले जा, ले जा। चल ना जाबो नी मेला मड़ाई, ए बेला। हाँ दीदी। ओदे खंभा करा नोनी असन दिखथे। हाँ, ओइसे दिखत हे। कइसे एके झन आय, चल तो जा पूछबो। चल ना ता। अउ गुस्साबे झन। हाँ। ए नोनी। हाँ, काय? पाँव परत नोनी। पाँव परत। खुशी रह। कइसे एके झन आय करो? त कइसे तुमन नइ आय तो भाग के गे हो का? त तोर भैया नइ जातिस त आतेन का? हाँ, अब घर डहर के सुरता आत होही अब। त कइसे नइ आय, तोर सुरता एकदम आथे नोनी। अब सुरता आवत हे ना? त तोला नइ आय का हमर सुरता? एको दिन नइ आय। त तुमन इहाँ काय करे ला आय हव? हमन ना मेला आय हन। हमू त आय हन त। त बने त पूछत हँव, कोन कोन आय हो कहिके? अई, हम एके झन आय हन। एके झन आय हस? हाँ। ए बेला। हाँ। आ तो बेला। बता तो। ए नहीं मेला। हाँ। अउ जानत हस तो भाई, जब के ओ घर म गेन, तब के हमला कतका दुख तकलीफ देथे तेला। हाँ, जानत हँव। त एक काम करतेन का? बता न त। कोनो झन बताबे तइसे। हाँ। पान में नहीं, मोहनी डाल देतेन। हाँ। ओला खवा देतेन, बइहाही पकड़ अरे, वइसने तो महूँ सोचत रहेंव त। तेकर बाद जागना हर हिस्सा मन अपन घर में नहीं जाबो अउ नहीं खाबो कमाबो दोनों। सही कहा दीदी, तें ह सही। ए नोनी। हाँ, काय? अउ तोर भैया तोला कतका पइसा दे हे? मोला? हाँ। मोला 5000 दे। 5000 दे हे? हाँ। एक बात बताओं नोनी, मानबे? काय? अउ 5000 पइसा ला भी हमला दे देव। काबर, त तुमन पइसा नइ धरे हो? अई कमा डरबे तहान तोरो बर होही, हमरो बर होही, देखई नहीं, तोर कहीं चीज खांगी नहीं, त हमला मांगबे तहान देबो। ओखर ले जान त मोरो बर लेके लाहू त, मैं खड़े खड़े देखत ही कर ले। हाँ। इही में रबे त कहूँ मत जाबे। हाँ, वो मैं हीच कर रहा हूँ। हाँ, मैं जल्दी आत हूँ। हाँ, ले जाओ तो। हाँ। एला चना देबो तुम कइसे हो? हाँ? दे देथन का अभी? चना दे देथन त। अउ कोनो झन बताबे? हाँ, नहीं बता। ते बनी बताबे, तब नहीं दे। नहीं बताओं रे। ए नोनी। हाँ, काय? ए दे पान ला खा ना हो, ले तोर बर ना। तोर बर लाने हँव स्पेशल। हाँ, वो ले खात हूँ तो। ए भौजी हो, काय? कइसे मोला, कइसे मतौना मतौना टाइप के लागथे हो, कइसे बना हो तुमन? पहली बार खाए, पहली बार खाए, कइसे लगा उसने? हाँ, वो कभू खाए नहीं रहे मैं। हाँ। ता? एक कनिक लगी ना, त ठीक हो जाई नोनी। अइसे ना? हाँ। तब वो मोला कइसे चक्कर चक्कर टाइप लागथे। एक कन बैठ ले नोनी। मैं बैठों, मोला कइसे चक्कर मारे असन लागथे। आ पान खवा दे रे, आ पान खवा दे रे। ये रमेश। कइसे भैया? सुनत हस भाई? काय? अरे हमर बहिनी ल हमन भेजे हन छुईखदान। हाँ, वो तो भेजे हन तो भाई। भेजे हन नहीं? हाँ। अब अतेक समय हो गे, अभी तक के नइ आहे वो। नइ आहे? हाँ। ओखरे सेती केहेंव भाई, मोला संग नइ जान दे, मोर बहिनी काबर घर ले बाहर तो निकलेच नइ रहिसे। सही बात हे भाई। तब ते का कहे नहीं भाई, आही जाही त डर हटही अउ घूम फिर के आही, अइसे कहि दे। अरे मैं सोचेंव, अब जाने सुने के लइक हो गे हवे। वो तो हो गे भाई। अइसने में आही जाही तो एक आध कनिक एक दूसर ला पहचानही, अपन संगी सहेली मन संग जाही। वो तो बात तो सही हे भाई। शरीर में डर हे, वो डर ह दूर हो जाही। दूर हो जाही। एकर सेती भेजे हंव भाई मैं ह। अब खैर हे, अभी नइ आहे त अपन सहेली संग घूमत होही, कहूँ टाइम हो जाही त टाइम टू टाइम आ सकत घलो हे भाई। देख, समय जादा नइ हे, दिन ह बुड़त हवे, मुधियार होही त कतके बेरा डर्राही। डर्राही। एक काम करथन भाई, हमर बहिनी के आय के पहिली हमन ला खुद मया बला लेथे कि हमर बहिनी ला हमन खुद जाबो धर के लाबो। अइसे? हाँ। चल जाबो। अरे कोन जनी ओतका भीड़ में, अरे काय लेवत हवे, काय खावत हवे, कि बइठे हे कि उठे हे। सही बात हे भाई। हे ना? हाँ। चल जाथन। अरे दोनों भाई ओला पता करके आथन, खोज के अपन घर में लाबो। हाँ, ले चल। चल जाबो। तोला कोन बांधे खोजंव रे बहिनी, कोन बांधे, हाँ, ये बहिनी ला कोन बांधे खोजंव, कोन बांधे खोजंव रे बहिनी ला कोन बांधे, हाँ, बहिनी ला कोन बांधे खोजंव। तोला कोन बांधे खोजंव रे बहिनी ला कोन बांधे, हाँ, बहिनी ला कोन बांधे खोजंव। ए रमेश। हाँ, कइसे भैया? अरे जा ना पता करके आबे मुड़ा ले रे। मैं एक पूरा ये पार ला खोज के देख डरेंव भाई। आरो मिलथे? कोनो मेर आरो नहीं मिले, एक दू झन मोर पहचान के संगवारी घलो पूछ डरेंव। अच्छा। मैं ते डहर ए गली में देखबे नहीं करे हंव भाई, तोर बहिनी ला कथे। नहीं बताय? नहीं, कोई नहीं बतात हे भाई। सुनत हस? हाँ। अरे अहू मुड़ा में गे रहेंव, यहू डहर पता नहीं हे ओकर। एक झन हमर बहिनी ओतका भीड़ भड़ाका ला जाने ही नहीं। नहीं जाने भाई। हो सकथे रास्ता बाट ला भुला जाही। भुला जाही। आय, ए डहर ला रोड ला छोड़ के हो सकथे, अरे खैरागढ़ के रोड ला पकड़ लिही। बात तो सही है भैया। कवर्धा रोड ला पकड़ लिही। अब वो जेन बस में आही, ओमे घलो बैठ सकत हे। बैठ सकत हे। एकर ले काम करथन। हाँ। सबसे पहली ना बस स्टैंड में जाके पता करथन। बिल्कुल पता चल जाही भाई। बस स्टैंड में जाबो ना, तो वहाँ पता चल जाही। बिल्कुल चल जाही। अउ वहाँ आदमी रहिथे ना, बताही। बताही, बताही। चल जाथन। हाँ, ले चल। ए मनेश्री वो, ए मनेश्री, आरो मिलथे? ए बहिनी वो, ए मनेश्री वो। आ जा बहिनी, आ जा वो। अरे, कोई डहर दिखथे? नहीं दिखत हे भाई। ए मनेश्री। आ जा बहिनी, आ जा वो। ए मनेश्री। ये कोन आदमी हे दादा? इतना धुर्रा झर्रात हवे। ए रमेश! काय भैया? ते कहाँ हस रे? मैं काला बताओं भाई, एक झन वही पगलिया हे, इतना मारत मारत उदास लेगिस हे, कुर्सी में लुकाए हों। कुर्सी में लुकाए हस? हाँ, कुर्सी में लुकाए हों। तैं कहाँ कुर्सी में लुकाबे रे? तैं कुर्सी तोर ऊपर हवय। हाँ? बड़ा वाला। अरे, मोर ऊपर बैठ के ही हूँ तो ये लुकाए हों। ए रमेश। हाँ, कइसे भैया? ए डहर आ, ए डहर आ। सुनत हस भाई? हाँ। अरे, हम तो अपन बहिनी ला खोजे बर निकले हवन। खोजे बर निकले हन भाई। निकले हन नहीं? हाँ। अब ये काखर घर के लइका हे, अरे, काखर घर के बेटी हे, ये हमला पहचान नहीं आत हे। देख तो कतका बही पागल बरोबर घूमत हवे। सही बात हे। अउ कइसन एखर भाई होही, अउ कइसन एखर दाई ददा होही भाई, ये स्थिति में छोड़ दे हे। एक तो हमन हमर बहिनी के बारे हमन व्यस्त हो गए व्यस्त हवन खोजई में। सुनत हस रमेश? हाँ। अरे एक काम कर, हमर बहिनी ल हमन तो खोजे बर निकले हवन। निकले हवन भैया। हमर बहिनी कोई मेरा नहीं दिखत हे। नहीं दिखत हे। है नहीं? हाँ। एक काखर घर के बेटी हे, काखर घर के लइका हे, जा तो ओकर चेहरा ला देख के आबे। अरे पहचान में आ जाही तो कोनो गांव बस्ती के होही तो जाके मोला बता देबो कि तुंहर घर के बेटी ओदे मेरन हवे अइसे कहिके। ये भैया। हाँ। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन खुद मरत हन, अब ये काखर बहिनी, काखर बेटी, तेखर बर तोला मया लगत हे यार, जा देख। देख रमेश, जइसे कि हमन खोजत हन अपन बहिनी ला, हाँ। वही प्रकार के एकरो भाई बहिनी मन खोजत होही। बिल्कुल खोजत होही भाई। सब ला मया पीरा रथे। रथे, काबर नहीं रही भाई। हैं? हाँ। जा ते ओकर चेहरा देख के आ। बिल्कुल देखत हों भाई मैं। काखर घर के बेटी अस वो, काय? कइसे रे? हे भैया। हाँ। ओ मोर से नहीं संभले ददा रा, चारा देथे ओतका। हाँ? चेहरा ल देखहूं कहिके चुंदी बस ल हटात रहेंव, देख झमाझम रा चारा पीटथे भाई। अरे कइसे करबे? ओकर चेत ले बिचेत तो खुद हे ओहा। मोला डर लगत भाई, तिही जा। मोर से नहीं देख सकों, ओला डर लगथे मोला देख के। ते नहीं देख सका? नहीं देख सकों भाई। जाके देखत हंव कि काखर घर के लइका हे तेला। कतका सुग्घर हावे लइका, तेला देख ले गा। ए मलेसरी वो! आज का होगे बहिनी तोला? आज तोला मैं ई दिन देखही कहिके अतका बड़े के छोटे के बड़े करेंव बहिनी। वाह रे भगवान, आज तो मैं सोचत रहेंव कि मोर कोख में बाल बच्चा नहीं हे भगवान, लेकिन मोर बहिनी मोर बर औलाद करके। वाह रे ऊपर वाले परमात्मा, अरे दे तो दे का सजा, ये समय के लिए सजा दे भगवान। वाह रे ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। रमेश। हाँ भैया। हम तो सोचत रहेन कि कोई दूसर घर के बेटी होही कहिके, ये तो हमरे बहिनी हे भाई। जइसने मुंह में तइसने मैं खुद बोलत रहेंव भाई। सही बात हे रमेश। आज हमरे बहिनी ए स्थिति में हवे भाई। भैया, अइसन हमर बहिनी ला धर के रोबो त गाबो त एला हमन नहीं बचा सकबो भाई। सुनत हस रमेश? हाँ। चल घर डहर लेग। अरे घर में लेग के एखर बर मैं कोई मेर डॉक्टर या तो वैद्य खोज के लाहूं, बिल्कुल एखर बर इलाज बिल्कुल कराहूं मोर भाई। सही बात हे भाई। चल लेगथन घर में। चल बहिनी चल। ए काला उठा सके रे बने पाए ला। ए रमेश। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। तैं घर में एला धर के बइठे रहा। अब एकर संगे ते रबे, कोनो मेर छोड़बे मत एला। नहीं छोड़ों भाई, बिल्कुल घर ले बाहर नहीं जा सकों भैया। मैं जात हंव। हाँ। कोनो मेर डॉक्टर या वैद्य तो खोज बिल्कुल लाहूं। बिल्कुल धर के लाबे भैया। अरे कहाँ मोर जमीन जगह बेचा जाए। बेचा जाए, हाँ, अरे तो वो देबो भाई। अरे जमीन जगह नहीं पुरही, मैं अपन आप ला गिरवी रख के अपन बहिनी बर मैं इलाज कराहूं भाई। बिल्कुल सही बात हे भैया। मैं जात हंव। हाँ, ले जा। तुमन जानथव तुंहर गांव डॉक्टर वैद्य हवय? कइसे कुर्सी बइठइया हो? हैं? दे, वो तू हाथ से काला जान हे। तुंहर पता में हवय कोनो मेरन डॉक्टर उक्टर? कइसे? यहू नहीं जाने। चल भाई, अरे मोर ऊपर विपत्ति आहे, मोर ऊपर दुख आहे। ये मोला तो हंसी छूटे हवय। अरे छुईखदान में नहीं मिलही, चल खैरागढ़ जाहूं। अरे खैरागढ़ में नहीं मिलही, तो नांदगांव जाहूं। लेकिन अपन बहिनी बर मैं कोनो मेर ले खोज के जरूर लाहूं। अहू डहर नहीं दिखत हे। अरे खोजों त खोजों मैं कहाँ? चल अउ जाके देखंव। इधर नांदगांव जाहूं मैं, नांदगांव में जाहूं तभी मिलही मोला। ए भगाबो पल्ला दगा जांजरी अमा, हवा म चलही सोना रे। ए भगाबो पल्ला दगा जांजरी अमा, हवा म चलही सोना। ओ पल्ला भगाबो जांजरी अमा, हवा म चलही सोना रे। ए भगाबो पल्ला भगाबो जांजरी अमा, हवा म चलही सोना रे। ए भगाबो पल्ला दगा जांजरी अमा, हवा म चलही सोना रे। ए भगाबो पल्ला भगाबो जांजरी अमा, हवा म चलही सोना रे। ले, देखे, मैं कहत रहूं कि मोर बैगिन मोर पाछू पाछू आथे कथों, अउ कते मेर ले सुलुंग ले बुलक जाथे। अरे बैगिन रे! ए बैगिन! नहीं, नहीं, बैगा, कइसे चिल्लाथस रे? त कते डहर ले बोलथस नहीं रे? मैं आज दिन बोलथों बैगा, मोर दीदी घर बैठे हूँ मैं तो रे। काखर खा बैठे हस? हाँ, मोर बड़े दीदी कर बैठे हूँ बैगा। वहिन तोर बड़की दीदी आय रे। हाँ बैगा, यही मोर बड़े दीदी आय। मोर डेढ़ सास आय रे। हाँ बैगा। नमस्ते डेढ़ सास। आ बैगिन रे। काहे ना बैगा। त हुन्ने बैठ के तोर बहिनी संग तैं काहे करथस नहीं रे? यही मोर बहिनी संग बैठ के मैं सुख दुख गोठियाथों बैगा। सुख दुख गोठियाथस तैं रे? हाँ, मैं सुख दुख गोठियाथों बैगा, बिहनिया ले आए हूँ, मोर चुरुक लागिस हे, मंद मांगथों दीदी ला। मंद मांगथस रे तोर दीदी खा रे। हाँ बैगा, मोर पेट ह मंद पिए के मन लागथे रे। बताओ रे बैगिन। काहे नहीं? तोर बहिनी बेजा कंजूस आय रे। लागथे रे बैगा, बिहनिया का मंद मांगथों, मंद नहीं जाए। मैं तो हव गे रहंव रे उखर घर रे। मंद तो मंद रे, अइसे मंद के ढकना ला नहीं देइस रे मोर घर। सही रे बैगा। साचू रे। लागथे रे बैगा। काहे ना रे? काहे लागथे तोर घर? नी चलय तोर रे। गोपाल भैया, मोर बैगिन खा डोल गइस हे। बना दे भैया। बैगिन के गल बना दे। Hello, hello, hello. हाँ, हार रहा है रे बैगिन। नी दादा गा, मंद में कइसे करूँ रे, मोर जी त आफर करथे मंद पिए का। मंद खा तोर खा चुलुक लागथे का रे? त मंद पीबे रे बैगिन। मैं पीहूँ जो बैगा, मंद पीहूँ त जीतहूँ नहीं, पट ले मर जाहूँ। साचू रे। त मंद पीबे रे बैगिन। पीहूँ जो बैगा। मैं तो रखे हूँ रे। देखाबे त पतियाहूँ जो बैगा, मैं ते नी पतियाहूँ मैं। त पीबे रे। मैं देखाहूँ रे। यार बैगिन। बैगा। काहे जो रे? काहे के मंद रे, वो तो पानी कस दिखथे। नी रे, भट्ठी के अरे प्लेन कथे रे। नहीं बैगा। अरे। मोला मंद होने होने खींचथे बैगा। खींचथे रे। हिने हिने हाना रे। बैगा। काहे जो रे? बैगा। काहे जो रे? दे रे तो बैगा, जल्दी कर, मंद ला मैं पीहूँ मैं। पीबे तैं रे। बैठ ना रे बैगिन, मैं तोर मंद पियाहूँ रे आज रे। उधर रखे हूँ रे। यहाँ बैगिन रे। काहे ने? मंद पीबे तैं रे। मैं पीहूँ जो बैगा। साचू रे। एखर खोले खा स्टाइल बताऊं रे। आस्से करथे रे, आस्से करथे। ले रे भाई। बने सुमर ले रे, धरती खा सुमर। बैगिन! काहे ना बैगा? कइसे करथस तैं रे? यही मन बेधोकड़ा हे तो बैगा। छाती में कइसे छाती रोक, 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 रोक करथे रे। यह बैगिन रे। काहे ना? ये मंद खा नी रे। भेंडरा के टूरा मन पानी डार डार के पीथे रे। सही बैगा। सही जो रे। एक घाव पीहूँ जो बैगा, एक घाव पीथों त मोर मन नहीं माने, दूसरी ये पीथों त बने लगथे ना। बैगिन रे। काहे ना? देख के पीबे तैं, बता देहूँ मैं। बेजा महकथे घला। ले रे, पी ले रे, पी ले रे बैगिन। अउ डौका के पाँव कोन परही रे बैगिन? खसुरा रे, खसुरा, खसुरा। महकथे त नाक के टोड़ू ला मुंद लेना रे बैगिन। या बैगिन रे। एखर सेती तोर खा कथों मैं रे। जादा मत पी रे बैगिन, मत पी करके। कस रे बैगिन? काहे ना बैगा? काली अउ तैं अइसने पिए रहत रे। पिए खा पीथस रे, फेर तैं हव सांस ला खो डारथस रे बैगिन। मैं काहे करथों बैगा, मैं काहे करथों? कस रे, काली मंद के नशा म तैं कुकुर खा से पोटार के सुते रहत रे। सही रे बैगा, मैं कुकुर ले पोटार के सोए हूँ मैं। सच्चू तो कथों रे। नहीं रे बैगा, मंद के मोर नशा म नहीं। हाँ। वो हमर घर के मोती कुकुर तोरे जइसे मोट हे नहीं बैगा। हाँ रे। ओकरे भोर हमा तोला के कुकुर ला पोटार के सोए रहूँ रे। मोर खा कुकुर कथे बैगिन। मोर खा कुकुर कथे। मैं कुकुर दिखथों रे बैगिन खा, कुकुर लागथों मैं। नहीं बैगा, बतात हूँ बैगा। काहे ना रे? तैं तो मोला कथस रे बैगा, त मोला, त काहे कथस रे बैगा? कइसे होती रे बैगा? हमर घर के पड़ोसी वाले, पड़ोसी घर के भैंसी के पूछी धर के त कइसे सोर हस? त देखे रे बैगिन? मैं देखूँ तो बैगा, मैं आँखी भर से बटोर के देखूँ मैं। सासू रे। हो। यह बैगिन रे। काहे ना? मैं मन के नशा म नी रे। हाँ। वही भैंसी के पूछी खनी रे। हाँ। मैं तोर बेनी एका के आस से धर के सुतते रहूँ रे। तो मैं भैंसी दिखथों जो बैगा। तैं मोला मया वया नी करत अस लगथे बैगा। करथों ना रे बैगिन। नी करत रे बैगा। मैं सपना देखथों का सच में तोर खपोटा रहे हूँ रे। दुनिया हम यह बैगिन रे। काहे ना बैगा? हिन्ने बैठ के घटाघट मंद पीथस रे। अउ लइका कहाँ हे रे? वही टूरा रे। सच्चू सच्चू बता रे बैगिन। मोर टूरा खा तैं कहाँ करे रे? मोर टूरा खा कहाँ करे रे? जब टूरा कथस जो बैगा, वही टूरा ला तो ना मैं घर में सुता दे रहे हूँ जो बैगा, उठ के सोई ना तो रोत होही रे बैगा। जा रे बैगिन, जल्दी से लाबे रे। कोई ह खाबो भाई, कोई ह खाबो कइसे लाबे बैगा? कोई ह खाबो कथा रे। हो। मैं कोई ह कोड़ के रखथों त जा टूरा खा लाबे। मैं जाथों बैगा, जा रे, जा रे, टूरा जा रे। धर के आथों मैं। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। मैं मियाँ ही रे टूरा। वही तो दादा तो दुनिया भर खोजथे, तोर से मोला मारथे। तोला कई बर मारथे मम्मी। मोर दादा कती हे? तोर दादा तोर बर कोई खान था, तब कोई पकड़े हे। ये लंबा लंबा मम्मी हे। वाह, लंबा पुस्ती वाले। मम्मी, मैं तो मुसु खाना तो मुसु। क्या बात है? काहे रे? काहे लगे कोई नहीं का मुसु खाओ पता नहीं। या हटुआ रे। हाँ, कोई नहीं। पापा, आ बेटा। या भाई रे। काहे ना बैगा? या टूरा का से मुर्दारी कार महक खा रे। जानू बैगा, तो से मुर्दारी से खा। बैगे? काहे ना बैगा? कभू कभू लागथे रे, यही टूरा दौड़ जाथे मोर घरे। कइसे बैगा? कहीं हो गई? फरमाइश में मिलिस हे, अइसे लागथे रे। दुनिया में गोठियाथस बैगा। ले लेके गोठियाथस त। मन पीछा त असन करथस। साले कसे मोर मुड़ी में बैठ के आसे आसे नाचथे रे, लस लस कर। अपन दादा के खान में बैठ के नहीं नाची त कहाँ जाके नाची त बैगा? कसे रे चितिरो? कइसे गो? कहाँ गे रहा ताय नी रे? मुसु खाने ला। बैगिन रे। काहे ना? यही टूरा नी रे। ओ। चोटी मुसुआ खाने हूँ, दादा कथे। हाँ, बन कथे जो बैगा, वही न खाऊं कथे। यह बैगिन रे। काहे ना? कसे भूख के मार मोर पेट सब सब करथे रे। मोर पेट लोक लोक करथे जो बैगा। लोक लोक आथे रे। ओ। चुचरू। या एक टूरा घला भूख मारथे का जो बैगा, हम ठीक चुचरथे या। भूख के बेरा हो गइस रे बैगिन। हाँ जो बैगा। घर में खाए खाए एको दाना नहीं हे रे। 15 दिन हो गइस हे, कोनो जजमान नइ आय रे बैगी। नइ आय जो बैगा। यह बैगी रे। काहे ने? वही मउहा के छइहां में बैठबो का रे? बैठबो जो बैगा, मैं लेकर पुकार दूं है। यार बैगा। काहे जो रे? काहे पूरा कसना सुतथे रे? सीधा सुतथे रे। अरे तहीं जला डर्राथस रे बैगा, मोला तो नी खेपे आही पूरा। जी, अरे मैं तो डॉक्टर या तो वैद खोजहूं, इसीलिए निकले हंव घर ले। अउ ये छांव में बइठे हे, ये कोन आदमी हे? एला जाके पता करब हे। ए जी, तुमन कइसे बइठे हो छांव में? कइसे बइठे हो? गोलमा के। कस जी? पलथिया के बइठे हन रे दाऊ। मैं वो बात नहीं पूछत हंव। त रे? तुमन कोन का जाति वाले हो कथों? हम कहे रे दाऊ। हाँ। बैगी रे। काहे ना बैगा? लगथे जजमान अइस रे। लगथे, जा ना बताबे जो भाई। उसको ले ला है रे। हैं? कस रे दाऊ? ओए। चार ठन चिलरा पकड़े हन रे दाऊ। हाँ। अउ छह ठन घाघर चिरई हे रे। अच्छा। अउ दू ठन आयरी हे रे। हाँ। कहीं ले लेबे रे? मैं ले लेनी आ, त तुमन हा का बैगा हो? बैगा रे दाऊ, चोट्टी मुसवा घलो राखे हन। हमला मुसवा चिलरा से काम नहीं हे। त रे दाऊ? मैं सुने हंव, बैगा मन ह बहुत ज्यादा मतलब मंत्र वाले रथे, अइसे कहिके। हाँ रे दाऊ। हे नहीं? एक काम हवे, मोर बहिनी के स्थिति बहुत ज्यादा गंभीर हवे। कइसे दाऊ? ए रे दाऊ। ओए। तोर बहिनी पेट में हो गइस हे का रे? वो बात नोहे बैगा महाराज। का रे दाऊ? मोर बहिनी हे ना, वही पागल हो गे हवे। तोर बहिनी जकड़ी हो गइस हे रे? जकड़ी हो गे हे। ए रे दाऊ। ओए। तैं चिंता मत कर रे दाऊ, मैं बने खा बिगाड़थों अउ बिगड़े खा बनाथों रे दाऊ। अइसे? ओखर खा तो मैं माहिर हूँ रे। एक काम कर, चल बैगा महाराज हमर घर में। या बैगी रे, या बैगी रे। काहे रे बैगा? काहे का चिल्लात हस? या ही टूरा, या अतिक जाड़ हो गइस हे, तब बोले पियास रबे तैं रे। पानी पियास बैगा, पियास मरिस या। या बैगी रे। काहे ने? खड़ा हो त रे। या ही टूरा के बहिनी नी रे। हाँ। जकड़ी हो गइस हे कथे रे। सही रे बैगा। साचू रे। वही सुधारे खा बलात हे रे। सुधारे खा बलात हे रे। बलात हे कि पास में। मांगू ना रे, मांगू ना रे। ए बैगा महाराज। कहीं नहीं रे। अबे टूरी कोन हे? यही टूरी नो हे रे दाऊ। हाँ? यही तो मोर दाई के हे रे। भाई हे? हाँ रे दाऊ। पाँव परत हंव बैगिन दाई। कंट्रोल। काहे ना बैगा? चल बैगा महाराज, अच्छा काम यार दाऊ रे। हाँ। मैं तोर बहिनी ले बने खरे का करहूँ रे। हाँ। तोर साथ जाहूँ रे दाऊ। अच्छा। ले दे के बात ला कर ले रे दाऊ। अच्छा, पैसा वाले बात के हे? हाँ रे दाऊ। ते के पैसा लेबे? यह बैगी रे। काहे ना बैगा? यही टूरा के बहिनी ले सुधारबो त कतिक में सुधारबो रे? 50,000 बैगा, 50। 50,000 लेबो रे। यह दाऊ रे। ओए। त गिन के 50,000 देबे रे दाऊ। अइसे? हाँ रे दाऊ। ते 50,000 के बात करथस बैगा महाराज, मैं तोला 60,000 पैसा दूहूँ। यह बैगी रे। काहे ना? मन में पहला लड्डू फूटा रे बैगी। चल जल्दी जा बर बैगा। 60,000 दूहूँ कथे रे। चल, चल, चल। चल रे दाऊ, चल रे दाऊ, चल रे दाऊ। अरे तो ये या ही हमार टूरा हे। ये तो टूरा, हाँ, ये चुचुरा हे। चुचुरू नाम हे ओकरे से। चुचुरू नाम। तोर आँखी फूट गइस हे। वही जजमान खा मार दे चट ले। तो बोला चुचुर कहते नहीं मारही वा। चल रे दाऊ, जाबे। ए काय गाथे बैगा महाराज? चुटैया हे रे, चुटैया। चुटैया? वहाँ नहीं रे दाऊ। हाँ। चिलरा के पूछी ला बांधिस हे चुट्टी में। चुट्टी में? चुट्टी में, नजर नहीं चल लगे। बैगा महाराज, चल। चल रे दाऊ, चल, चल, बहुत दूर हे हमर गाँव हे। फसल काट दहूँ, बता तू मैं। कुट्टी कुट्टी काट के कुकुर खा खवा दहूँ। असने त दूसर टूरा ला धर के भाग जाबे का नहीं रे? मैं तो तोला के बैगा संग संग आ दूँ मैं। चल। करिया करिया पहन ला तो। बस रे दाऊ। हाँ। ते कइसे मोर बाइक धर के ते कहाँ भागत मैं धर के नहीं भागत। अरे दम। हमर गांव के रास्ता ह, ए सब ऐसे घूमे हे, ऐसे के रास्ता देखात हे। सच रे? हाँ। ले रे दाऊ। ले चल। बने हे रे। ये दे आगे हमर गांव में। यही घर आय रे दाऊ। यही घर आय। यह बाई रे। काय ना बाबा? यही टुरा के घर तो सनान हे रे। यही घर सनान दिखा, यही दाऊ का घलक सनान दिखा। एकर सेती नी रे, तोर खा मोला टेंशन आत हे रे बैगे। नहीं बैगा, यही पूरा सुघर चुक चुक ले दिखा का। त अइसने नहीं कहत रे, दाऊ का कथस। ए भैया महाराज। काहीं ना रे। चल घर पर, घर पर हवे, मैं अपन बहिनी ला नहीं निकाल सकूं अपन। ऐसे का? हाँ। यह बागी रे। जकड़ी देखबे रे। मैं जकड़ी देखूं जो बैगा, बेझा मन लगथे, यही टुरा घर बेझा जकड़ी देखथे या। अंदर के भीतरी में खुसरे हे जकड़ी रे। मैं जाहूं रे बैगा, अपन छावा सन जाहूं मैं। चल रे, चल रे, देखबे रे। अरे, चुचरू। या बागी रे। काहीं ना बैगा। मैं एकर मुंह का उघारथों रे, त जकड़ी के थोथना ल देखबे रे। और बैगा मैं देखूं। बैगा। काहीं जो रे? वही जकड़ी ऐसे, ऐसे काट की, काट की करथे रे, पकड़थे रे। बने जकड़ी हो गइस हे टूरी लगथे रे। जकड़ी हो गइस हे रे बैगा। चल जाबो रे। चुचरू, जकड़ी देखबे बेटा। चल बेटा, तोर खा देखाथों रे। अरे, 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 चुचरू। या, देख रे, देख रे, देख रे, देख रे, देख रे, देख। यार बैगा। काहीं जो रे? चिकन बाटी छूट गइस रे। कसना रे? या बागी रे। काहीं ना बैगा। या टुरी बनेच बिगड़ गइस रे। या जकड़ी लस खवा दिस रे बैगा। लस खवा दिस रे। ए बैगा महाराज। काहीं रे दाऊ? मोर बहिनी ला थूक झार दे भाई। तोर बहिनी खा नी रे दाऊ। ए बैगा महाराज, अबे तोर बेटा ए डहर काला खोजथे डहर। या बागी रे। वही जब ओ टुरा कइसे करथे रे उन्ने रे। वो तो वहाँ डहर भाग गे, वो कहाँ जाथे भाई? टुरा ना धुर्रा के घर बुंदिया बना खेलथे रे बैगा। सच रे? हो। घर बुंदिया नहीं बनाय रे। काहीं ना बैगा। दू नंबर करके तोपथे। लागे गए बे, दुनिया भर गोठियाथस तैं। ये कइसे करथे बैगा महाराज तो? कइसे करथे रे? काहीं हो गइस रे? हैं? काहीं का हाँसथस कथों त ही ही करथस। काहीं तो रे? यही टुरा जकड़ी देख के हाँसथे तसने लगथे रे। यहाँ बैगी रे। काहीं नहीं। यही जकड़ा टुरा खा नी रे। हाँ। लगथे बैगिन खा, जकड़ी खा नी रे। देख के मोहा गइस रे। लगथे बैगा संगवारी बनाहूँ कथे। कथा तस लगथे रे। कस रे? चुचरू। जकड़ी के बने लगथे रे। सच रे। मोला मया लगथे बाबा। का करथन बेटा? उदकी दकी। क्या बाजी रे? असने डाव खा मारबे तारे पट ले। करथस रे। या बाजी रे, वही टुरा कहाँ जाथे रे? जकड़ी कर जाथे, बैगा गोठियाहूँ कथस ना ला। हव रे। अई चुचरू सनी करहूँ मैं। अई चुचरू सनी करहूँ मैं बिहाव। ए बइगा महाराज। बैगेल। कइसे तो एक छूट गई पानी रे। पटकत चेत नइ हे ला। सेंटर जगह म करना रे बैगेल। अंत तंत खोज देथा, छूट जा। ए बइगा महाराज। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। वाह रे चुचरू। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। आ, चुचरू, ए बैगेल रे। काहे ना बेटा? वाहिन टुरा खा झिक रे। झिक ना ओला बैगेल महाराज। जाके बोला का खपी। झिक ओला। झिक। हो गइस नी रे। एक ठन लइका खा नी संभाल सके। ए बइगा महाराज। काहे ना रे दाऊ? अरे मोर बहिनी ला फुंकी झारी सीख बुलाए तुमन ला। त लेड़गू ला सुघर बन के पकड़ के राखे करो भाई। ये रे दाऊ। ओए। एखर खाता लेड़गू मत समझबे रे दाऊ। काबर? बहुत बुद्धि हे रे। अइसे? यही लेड़गू टुरा नी रे। मंत्र जानथे हो। मंत्र तंत्र जानथे रे, फूंकथे, झारथे, सब करथे रे। सुन ना, ले जल्दी कर, ओकर ठीक कर, इलाज पानी कर दो। करथों रे दाऊ, करथों रे, करथों रे। सुनथस रे दाऊ। ओए। मैं तोर बहिनी खा मंतर मारथों रे। अइसे? अउ देखबे रे, जेन एखर खा बिगाड़थे नी रे। हाँ। ओखरो खा मैं 10 किलोमीटर दूर में होही नी रे दाऊ। पहिली फूंक झार ले ले। ओखरो खा बला दूहूँ मैं। चल पहिली फूंक झार चल तो। अंतर मंतर घू घुचारा, पांच बिलैया बुद्धू पारा, काले बेत टूटहा बहरिया। फू। कइसे नाचही रे तोर बहिनी रे, डिग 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 डिग। अइसे? अरे दाऊ। अच्छा, नचवा लेबे तभी ले। नचवाहूँ रे दाऊ, नचवाहूँ रे। ले, ठीक हे भाई। अब उठो भवानी शारद माई, पापी ला मार के अलख दाई। अब जागो भवानी मैहर वाली, रण मा जूझे जनक दाई हो। अब उठो भवानी मैहर वाली, पापी ला मार के अलख दाई हो। एक हाथ मा भाला बरछी, एक हाथ मा तलवार हो। नौ दिन नौ रूप हे मैया, सोने के पहिरे हार हो। एक हाथ मा भाला बरछी, एक हाथ तलवार हो। नौ दिन नौ रूप हे दाई, सोने के पहिरे हार हो। भवानी मैहर वाली, पापी ला मार के आना हे दाई वो। अब जागो भवानी शारद माई, रण मा जूझे जाना हे दाई वो। अब उठो भवानी काल रात्रि, पापी ला मार के आना हे दाई। येला, या बैगा रे! काहीं ना बैगा। येला टूरा खनी रे, चढ़ गइसे। लगथे बैगा सोटा मारथे। येला बने हे। मारथे सोटा रटा रटा देथे। चुचुरुल बने। नाम ला सुनबे त बैगा, अउ बैगा, बैगा के लइका से ठिकाना नहीं हे दादा। हाँ? अबे चुचुरुल। या बैगा रे! या बैगा। कति अबे चुचुरुल। ओ टूरा खलाता हे। वो तो लइका भुला खला के रस्ता मोला धर के लान। अपन दाई ला पूछा करी। सोटा लगा हे। एखर कर अक्कल हे कथे ना भाई। एखर नाव अक्कल नहीं। भाई। एखर से दिक्कत हो, चिड़ रखा ज्यादा बात खा के। ए भैया महाराज। काहीं ना रे दाऊ। एला फूके छाए तू। हाँ, फूक डाल। अब पहचान ली? पहचान ली ना रे दाऊ। हाँ? पहचान ली ना रे। ले जा पहचान। चिन्हा ना ओला। मैं चिन्हा तू रे, अभी चिन्हा तू। चिन्हा, तुरंत चिन्हा। या जकड़ी रे। काय? या हिन टूरा खड़े ते कोन आय रे? भैया हे। भैया हे। देख रे दाऊ चिन्ह डारिस रे। सही बात हे बैगा महाराज। ये तो मोर बहिनी हे, ठीक होगे हवे। मोला पहचान डरिस। एक बात हे बैगा महाराज। काहीं नहीं रे। आज मोर छोटे से बहिनी घर में रहिस हवे। अरे हमर गांव बस्ती के ककरो तो कहीं खाए ला नहीं मांगत रहिस हवे। कते आदमी कते बैरी दुश्मन हे, आज मोर बहिनी के पीछे भिड़े रहिस हवे। अरे ओ इंसान ला ते आज बीच चौराहा में लाके नचवा सकथस का? यह रे दाऊ, यह तो हमर छिनी अंगरी के कमाल हे रे। एक के तंत्र मंत्र मार हो रे, 50 किलोमीटर दूरी हमें भी होई नहीं रे। हाँ। जे बिगाड़िस होई, अब भी दौड़ के आ जाही रे। ऐसे? मांगू ना रे, मांगू ना रे, त चिंता मत करना रे बैगिन। बलाओ रे। हाँ, बोला। बलाओ रे। बोला। सुनथस रे दाऊ। हाँ। मोर बैगिन बने कथा रे। ऐसे? तै तोर बहनी ला सुधारे खा 60,000 दूं कह रहस रे। हाँ। अब तै तो बिगड़इया खा बलवात हस रे। हाँ, बलवात हँव। टैक्स बढ़ गे रे दाऊ। अच्छा, पैसा? पैसा रे दाऊ। मैं 60,000 बोले रहे हँव। हाँ। आप ला मैं 70,000 पैसा दूँ। ऐसे का? हाँ। यह बैगिन रे। यही टूरा 70 दूँ कथा रे। 70,000 दूँ कथा रे बैगा। तो नहीं खा बलाबे तक। बलाओ रे। हाँ। हाँ रे दाऊ, मैं बलात हूँ। बोला। मैं बलात हूँ रे। काहिन जोरे? या बैगा, या कोन हे तो बोक बोक। बोक बरथे रे। कइसे बरथे? बोक बोक बरथे। बोक बोक करथे रे। अउ बैगा, इखर जी बिकट कलकलाइस रे बैगा। कहीं नहीं रे। यार टूरा रे, वाहिन टोनी मन बोक बोक बरथे रे। दबबे मत रे, निताप से जरा। गट ले खा जाही रे, वाहिन टोनी मन, बतात हूँ मैं। यह बैगी रे। काहे ने बैगा? टोनी का देखबे रे। मैं टोनी का देखूं बैगा, बेचा मन लगथे। सच्ची रे। जाबे रे। चल जाबे रे। याहिन टोनी रे। बैगा। का रे? वाहिन टोनी। या बैगी रे। काहे ना बैगा? अरे कहीं कहीं ला कइसे पूछबो का रे? पूछबो रे बैगा, पूछबो रे। सब ला पूछबो। या टोनी रे। काय बैगा? कइसे करथे रे? नहीं जानूं रे। काय बैगा करथे रे? त के ठन जीव ला खास नहीं रे? मैं चार ठन जीव खाए हूँ बैगा। कहीं कहीं नहीं रे। दू ठन नहीं टूरा जात, दू ठन भैंसा। जसने महतारी तसने लइका हो गइस हे। बैगा। काहीं जो रे? काहीं जो टोनी चार ठन जीव खाहूं कथे रे। काहीं काहीं जीव ला खाहूं कथे रे? दू ठन भैंसा खाहूं कथे। अउ रे? दू ठन बता के लाज लगथे। कस रे? या टोनी तो डौका खाही रे। यही टूरी? डौका खाही रे। यार बैगा। काहीं जो रे? यही टोनी तो रंग असन दिखथे, काय असन चार चार ठन जीव खाइन होही रे। नी जानूं रे, कसे डौका मन ला खाथे तभो ले नी मोटाय रे। यार बैगा, यह टोनी के ठन के डौका खाही रे? नी जानूं रे। यह टोनी रे। काय भाई? अउ काय बैगा? काय बैगा? बैगा? कसे? मैं टोनी ला सुना मैं इसका काय बैगा का सुना। सच रे? यही तो खाय बैगा, खाय। तोर भूख लागिस रे बैगा? मोर पेट खजान डारिस रे टोनी, मोला बेजा भूख लागत हे। अरे यही। हाँ। अउ कोन ला खाबे तैं नी रे? ज्यादा लगाए बैगा तो बैगी लगा। खा ले। पूरा लील जा, पूरा लील जा। एक हर खनी रे, त सही को गट ले लील ले, गट ले लील ले। यही तो हिम्मत खाई तो बने लगी तो बैगा, मैं मरहूं तो बने लगी तो। नी रे। ते मन माया वानी कर सस। करथूं नी रे, करथूं रे। त कइसे खाओ, कइसे खा ले, खा ले, खा ले। मैं तोर खनी रे, भक्का में माया करथूं रे। बैगा? काहीं जो रे? या इन टोनी तो ऐसे, ऐसे टिक, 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 टिक डोलथे रे। ऐसे करथे रे? ऐसे डोलथे। डोलथे रे। ओ। एखर खनी रे, स्प्रिंग लगा दइस हे भगवान। यह टोनी रे। ओ, हेलो भाई। ओए, हेलो, देहाती औरत। हेलो। बैगा? काहीं जो रे? या टोनी तो आजकल के मॉडर्न जमाने के टोनी तसना लगथे रे। कइसे कथे रे? हेलो, बैगा। मार दाहूं, बताथों मैं। बागी पटका खा संभालना रे। यह टोनी रे। मोला पूछे। अउ पूछो टोनी। असने हंसबे रे। नाही बैगा, हमको नहीं गोठियाथा त हंसी लगथे मोला। कर सकत हे रे। कर सकत हे बेटा। कइसे तोतराथस रे, बने बता ना रे। चकपका गे रे। यह टोनी रे। बोल भाई का। तैं के ठन जीव ला खास नी रे? मैं चार ठन जीव खाहूं भाई का। कहीं, कहीं ना रे। दू ठन कुतिया पीला। अउ रे? दू ठन लंबा लंबा गोड़ा भाई का। सच बैठ रे, बतात हूँ मैं। हाड़ा गोड़ा ला टोर के टांग दहूँ मैं। एखर खतर रे। यह बैगिन रे। यही टोनही रे। कुकुर पिला ला खाहूँ कथे रे। दरी टघल जाही रे, एखर खा नीचे कर दे रे। यही टोनही रे, कुकुर पिला खाही हे। कहीं जो रे? यही टोनही कुकुर पिला खाही हे रे। कुकुर पिला खा के कस से नरियात हे रे? कस से करत हे रे? मोर खा लागत हे, यही बैगिन कुतिया हे अउ ओकर टूरा कुकुर पिला हे। यह बैगिन रे। कहीं ना बैगा। अउ कहीं खाहूँ कथे, बताऊँ रे? बता ना बैगा। लंबा लंबा घोड़ा खाहूँ बैगा कथे। सही बैगा। एकर सेती टूरी घोड़ी कस बाढ़ गइस हे रे। लगथे बैगा, घोड़ा खा खा के लमथे यही टोनही। लमथे रे। यह टोनही रे। ए बैगा। अउ कोन ला खाबे तैं नी रे? अब तोर पारी हे बैगा। काका? गोलू दीवाना खाहूँ। यह बैगिन रे। कहीं ना बैगा। वही लंबी टोनही नी रे। गोलू दीवाना खा खाहूँ कथे रे। कहीं तो खर्चिया तो बगे आई सर बैगा, गोलू दीवाना खाहूँ कथे। एकर से ते खाहूँ कथे रे। लागथे बैगा। यह दाऊ रे। ओए। मैं टोनही मन ला ला दे हँव रे दाऊ। अच्छा, ला डरे हव? ला डारे हँव रे। सुनत हस बैगा महाराज? कहीं ना रे। तैं तो परगट कर दे हवस। एला तो तैं नी पहचानस। नी जानों रे दाऊ। कि कोन गाँव के तेन ला? हाँ रे दाऊ। कहूँ बाहर से आए हवस? हाँ। एला मोर बहिनी ह पहचान सकथे। पहचानवा ले रे। ए नोनी, ए डहर आ। कोन आदमी पहचानथे, जानबे गाँव के आदमी ला। ए भैया। हाँ। ये तो हमर घर बड़े भौजी। कैसे? बड़े भौजी हे। तोर भौजी हो? यार बैगा। टोनही हे रे। टोनही हे रे। देख, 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 टोनही हे, दूर। घर में नाम दे तभी मोरा खोजता रे। घर में देख गिरा, बैगा, बैगिन बुला, सुधरवात हे। हाँ, पर सब बैगिन दाई झन बता। पैसा, पैसा दूहूँ, फेर कोई मत बतावे भाई। 70 बोले हँव मैं ना। हाँ रे दाऊ। 80,000 दूहूँ। बैगिन रे। बैगा। Switch off. इति आ, ए डहर आ। बैगा। कहीं जो रे? 80,000 हो गइस रे बैगा, देख के मैं लाख। सच्चू रे। यह नोनी। यह टूरी कोन आय रे, चिन्ह के बता रे। ए भैया। हाँ, काय हो, काय हो? हमर घर छोटे भौजी। तोर छोटे भौजी हे? हाँ। यार बैगा। कहीं जो रे? क्या है, छोटे टूरा के नहीं कि टोन के रे, देखो, देखो, टोन, टोन, सासा टोन ही रखा, बाकी बहनी बुला सुधार दे रे, पापा तो दुनिया में पठा था यार, टूरा। बैगिन बैगा दाई हो। गाँव में। देखा, देखी, टोन यार बैगा। टोन यार। बेड़ा गाँव के मन जान ला रे, यही टूरा मन के दाई की टोन ही आय। भैया कतका, भैया कतका किहिस हे? 80। मैं पूरा 1 लाख कर देंव दाई, मत बता। कहीं जो रे? सुच्चा। ए बैगा महाराज। कहीं ना रे। ये तो हमरे घर के मन आदमी हे। हाँ रे दाऊ, तुम्हरे घर के आय रे। एक ठन बात हे। कहीं ना रे। जतके मन मंत्र जानत हवे, ए मंत्र के कोई दवाई हवे? हे ना रे दाऊ। तुरंत इंखर मन के मंत्र न भ्रष्ट कर। मोर चुचरू हे नी रे। अइसे? यही टूरी मन खा फूकही रे। हाँ। तहाँ ले इंखर मन के तंत्र मंत्र विद्या पूरा थुथिया जाही रे। ले जल्दी मार। हाँ रे दाऊ। बेटा चुचरू। जा रे यही टोनी मन के विद्या खा थुथिया रे। इनकर विद्या थुथिया दा। हाँ जा रे थुथिया रे दाऊ। मेरा सोटा चालू है। यह बैगिन रे। कहीं ना बैगा। यही टूरा मंतर खा भुला देइस का रे? नी जानों बैगा, कहीं कहीं कथे रे। कसे धो धो, धो धो, धो धो कथे रे। जाहिर बैगा। नी रे, बने बने मारिस हे लगथे। कस रे, सुधर गइस रे? यह दाऊ रे। ओए। यही मन ह नी रे। हाँ। इखर विद्या फिद्या सब थुथिया कइसे रे? अइसे? अरे दाऊ। ले जाओ बइगा महाराज तुम। पैसा कौड़ी ला दे रे दाऊ। देथों, देथों। देथों, ए ले। जा। तेहर चुचरू। बैगा। काहीं जो रे? कैसे रे? यह बैगी रे। काहीं ने? यही पैसा का धर के घर में जाबो। घर नहीं जा रे बैगा हम। तो? हम यही छुईखदान जाबो, हुआं के दारू भट्टी में जाके मांद पीबो, होटल में जा कुकरी खाबो रे। सच्चू रे? हाँ, बोले। चल रे बैगी जाबो रे। चल रे बैगा, चल। चल रे, चल रे, चल रे। ए वो। ए काय? अच्छा नाम कमात हो भाई तुमन हो। ए बुता ला कब के जानत हस वो? ए बोल, 3 साल हो गए। आय? 3 साल हो गए। 3 साल हो गए, इसने तोर माँ बाप ह सिखो भेजे हे कि जा, तू रे घर के तोर ननद ला ते हाय से हरकत करबे कि क्यों? आय? गलती हो गई। गलती हो गई, कतका हमर नाम सम्मान हमर गांव चलत रहिस हे, आज वो नाम सम्मान ला ते पूरा मिला दे भाई। आज के बाद अइसन गलती कभू मत करबे, अउ करबे गलती ना, तुरंत गड्ढा खन के ए रोशनी। काय? खड़ा हो तो। ये बता। काय? ये सब बुता ला कब ले सीखे तुमन हव? मोला 3 साल हो गए। अच्छा, 3 साल हो गए। तोर माँ बाप मन ही सिखा के भेजे हवय। जा रोशनी, तैं अपन ससुरार में जाके नाम कमाबे, अइसे कि क्यों? नहीं। हाँ? यही बात तो बार बार चेताए रहे रोशनी। अरे तोर कोख में बाल बच्चा नहीं हे रोशनी, मानबे त तोर ननद रहे वहाँ, आज तोर औलाद हे, लेकिन आज तैं मोर बात ला मजाक समझत हे, हाँ, मोर बात ला नहीं मानेस। आज तो अइसे गलती करे तैं रोशनी, ये चार समाज तो का, कोई दुनिया में तैं तेरे काबिल नहीं हे। गलती हो गई, एक मौका दे दे। आज तोला एक मौका दिही हो, तैं मौका मांगथस, ठीक हे, तोला मौका देत हंव। ये मौका में अगर सुधर जाबे ना, तो तोर जिंदगी सुधर जाही। जतका समाज बइठे हे, छोटे बड़े समाज बइठे, एकर मन से जा क्षमा मांग के आहू। जा जाओ। देख ले दाई दीदी भाई बहिनी हो, हमन ना दोनों बहिनी मिलके ना कतका बड़े गलती करे हवन, हमन ना लइका समान ननद ला नहीं, मैं कतका दुख तकलीफ देन। हमर कोख म बाल बच्चा नहीं हे, हमन नहीं मानतेन त अपन ननद ला नहीं बाल बच्चा समान मानतेन। फेर हमन ना अतका बड़े गलती करे हवन, हमन जइसन गलती करेन तइसन कोनो दाई दीदी भाई बहिनी मन गलती मत करू। हमन गलती करेन तेखर बर ना चार समाज ला माफी मांगत।